आज कोयले बा धमाल। छपरा के लाल आज कोयले बा धमाल, जेकर नाम है खेसारी लाल। तो जय हिंद, प्रणाम। आई फिर सर्व सबके बीच हमें ऐसा व्यक्ति के कहानी लेके आल बनी जौन की आज पूरा ट्रेंडिंग में चल रहा बा। चाहे उनका फिल्म हो, चाहे गाना हो, चाहे हर एक जगह वो ट्रेंडिंग में बारन। तो बस उनके बारे में हम कुछ शब्द कहे के चाहते नहीं। और लोग से हमारी यह रिक्वेस्ट बा कि एकरा के लोग केवल इंटरटेनमेंट के रूप में लेम और ही कुछ में नहीं खेले के। तो जे भी लोग कहेला तो के ओकरा के झुका देला। का कही खेसारी भैया छपरहियन के मान बढ़ा देला। हॉलीवुड से लेके बॉलीवुड तक सबके ही देखा देला। जवन पावर छपरहिया में होला करके तू देखा देला। का कही खेसारी भैया छपरहियन के मन बढ़ा देला। आज ना सदियों से जेकर नाम रहल बा, फिर से याद दिला देला। का कही खेसारी भैया छपरहियन के मन बढ़ा देला। संगीत के क्षेत्र में सारी दुनिया में झंडा लहरा देला। अब भोजपुरियन के छोड़ो, अब विदेशियन के भी नचा देला। का कही खेसारी भैया छपरहियन के मन बढ़ा देला। गाना कैसे गावल जाला गा के तू सुना देला। कपिल शर्मा शो से लेके बिग बॉस तक भोजपुरियन के शान बढ़ा देला। का कही खेसारी भैया छपरहियन के मान बढ़ा देला। एक बिहारी होला 100 पे भारी, कह के ना करके तू देखा देला। का कही खेसारी भैया आज छपरहियन के मान बढ़ा देला। तो बस यह कुछ शब्द रख और वो लोग से हमारी यह विनती बा कि ये चीज़ के वो लोग को केवल इंटरटेनमेंट के रूप में लेके बा और गलत तरीका में नहीं सोचे के। वीडियो कैसा लगल है कमेंट में जरूर बताएं। वीडियो देखेला बहुत बहुत धन्यवाद। जय भोजपुरी, जय बिहार, वंदे मातरम।